सुने के कुदरिया ले फुआ बाड़ी खाड़ा हो खाना फुआ समुनी पोखरमा। रउआ लोग के विचार बहुत महान बा। ऊपर वाला सबके महतारी बाप रउआ सब नियर बना दे। काठी के चढ़ैया बाबा बैठल बानी हो हमरो के बैठवले बानी हो हमरो के बैठवले। 1 रुपया 2 रुपया मत लिहा पंडित जी मत लिहा पंडित जी चाबो रन के बड़ी के दाहे 2 रुपया मत लिहा पंडित जी रन के बड़ी के दाहे लिहा पंडित जी दुल्हा कहाँ की हो। जैसे जोई के फूल ऐसे फूले डोला जैसे जोई के फूल ऐसे फूले डोला जैसे रेशम के लारा छकोन डोला जैसे रेशम के लारा छकोन डोला। पूर्व